સુરત શહેરમાં રમઝાન મહિનાના પ્રથમ દિવસે મસ્જિદમાં અસરની નમાઝ અદા કર્યા બાદ એક આર્ઢેડને બહાર ખેંચીને ઢોર માર મારવામાં આવ્યો જેથી ઇજાગ્રસ્તને લોહી લુહાણ હાલતમાં સુરતની સિવિલ હોસ્પિટલમાં ખસેડવામાં આવ્યા જ્યાં તબીબોએ ટાંકા લેવા સહિત સારવાર આપી અહીં ઇજાગ્રસ્તનો આક્ષેપ છે કે મિન્ડી ગેંગના સભ્યો દ્વારા હુમલો કરવામાં આવ્યો સુરતના નાનપુરા ખલીફા મોહલ્લામાં રહેતા મોહમ્મદ ઇરફાન મોહસિન શેખ જમીન બ્રોકર તરીકેનું કામ કરે છે પરિવારનો ગુજરાન ચલાવે છે પવિત્ર રમઝાનમાં શરૂ થયા હોવાની બંદગી કરવા માટે તેઓ મોહલ્લામાં આવેલી મસ્જિદમાં અસરની નમાઝ અદા કર્યા બાદ રોકાયા હતા જોકે આ દરમિયાન એમને ત્યાંથી ખેંચીને અલ્ટેફ એપાર્ટમેન્ટ પાસે લાવીને મહિલાઓ અને પુરુષોએ ભેગા મળીને છાતીથી લઈને હાથ અને માથાના ભાગે ઢોર માર્યો લાકડાના ફટકા સહિત ધોરમાર મરાયો હોવાની ઈજા પહોંચતા સિવિલમાં સારવાર અર્થે લાગ્યા હોવાનું પરિવારજનોએ કહ્યું ઇજાગ્રસ્ત મોહમ્મદ ઇરફાન મોહસીન શેખે આક્ષેપ કર્યું કે મિન્ડી ગેંગના અન્નુ મિંડી અને યસ મિંડી સહિતના ત્રીસથી વધુ લોકો દ્વારા હુમલો કરાયો મસ્જિદમાં ધાગ જમાવવા માટે કદાચ આ હુમલો કરાયો હોય તેવું લાગી રહ્યું છે આ લોકો બહારથી આવીને ધાગ જમાવવાના પ્રયાસ કરતા હોય છે અગાઉ પણ આ લોકો સામે ગંભીર ગુનાઓ નોંધાયા છે ત્યારે અમારી એક જ માંગ છે કે અમને ઝડપથી ન્યાય મળે બ્યુરો રિપોર્ટ ડેલી ઇન્ડિયા ટીવી અમારા નામ મોહમ્મદ ઇરફાન મોહસીન શેખ नाम थोड़ा खलीफा बोलने में रहता हूँ मैं बराबर क्या घटना बर... आपके साथ और है? मैं मस्जिद में था बराबर मस्जिद में अल्लाह के घर में मैं था इबादत में था, था। अनु भाई मिंडी मेरे पास आए अनु भाई और मेरे को कुछ बात करेगी कि कर भाई कोई आदमी ना तो ना हमारा नाम लिया मस्जिद की बतावत में हम सामने से जा रहे हैं बोले हम क्यों बोले बोलेंगे सामने से जाएंगे ये तो मैं मिलने का समाधान कराता हूँ मैं मिलने के बीच में रह के लोगों की पतावत करवाता हूँ और मस्जिद की चाल का प्रॉब्लम था तो चाल के अंदर जब घर उतारा कच्चा वो बिल्डर ने जो खरीदी करी है वो प्रोजेक्ट करने वाला है तो मस्जिद का जो पीछे का भाग खुल रहा है तो वो बोलने लगे कि भाई पत्रे लगा दो तो मैंने कहा भाई पतरे तुम लगाओ जो ट्रस्टी है उनसे पूछ लो तुम बराबर और किसी ने अनु भाई को कुछ अनप सनप बोला है मेरे बारे में नहीं मेरे को भड़का है न मेरे साथ बोलने में मेरे को लेके गए भाई ने मिलने के अंदर मेरे पे हु करा अनूप मिंडी भाई मिंडी उनके बच्चे तहा मिंडी और मायस मिंडी और सिद्दीक रंग वाला उनके जो आदमी उनके वाउचर है जो साथ में रहने वाले है और एक हुसैन करके आएगा कितने लोगों ने हमला किया और कर... मेरे ने ने पास, ने... पास कम से कम पच्चीस एक आदमी हथियारों के साथ आए मेरे पास और मेरे को ये मारे और टाँके आए मेरे को घाव मारे और मिलने के अंदर उनका त्रास बो देगा लोगों को धाक धमकाना लोगों को पैसा डालना बस धमको धमकियों हर एक को धमकियों दे हैं और पुलिस खाता भी जानता है कि ये लोग कैसे हेंगे कौन हेंगे इनका कायम मन सही लोगों ने मर्डर भी करा है सब कुछ करा है लेकिन आज तक इसका तराश पुलिस खाता है इसका साफ भी नहीं करा रहे नहीं। आप पुलिस आपकी मांग है बस ये कह मिंडी का जो मसला है मिंडी कहेंगे मिलने के अंदर इसका जो तराश है मिलने का ये ना माहौल खराब कर दिया है और मैं लोगों के बोलने वाले को तुम पूछ सकते हैं कि मैं लोगों को ये कहता हूँ मैं विवाद को खत्म करता हूँ मैं लोगों के झगड़ों में पतावत करवाता हूँ ये लोगों को मेरे ऊपर घाई थी और ये लोगों को इनका एक वर्ड बनाना है वसअ चाहिए इनको इनको मस्जिद से कोई से कुछ नस्बत नहीं है बस ये है कि हमारा होल्ड होना चाहिए हमसे लोग डरने वाले चाहिए हमारे खिलाफ़ कोई जान वाला नहीं चाहिए मैं इनके बारे में कोई खिलाफ नहीं बोला इनको किसी इनके वाउचर जो आदमी ने इनके साथ में रहने वाले उन्होंने बोला है कुछ भड़काया तो मेरे को मस्जिद में से ही लेके गए न मेरे पे अटैक करा इनकी घर की औरतों ने सबने मिल गए